पता नहीं। फरवरी महीना के आखिरी तारीख में होय भैया शिकायत, लेकिन ओकर तब से देख ले, आज तक ला देख ले, कोई कार्रवाई नहीं होइस। अगर का पता वो मन कुछ तो एक्शन ले रहितिस, त मोर पापा आज मोर सामने जिंदा खड़े रहितिस भैया हो। कोई एक्शन नहीं लिस हे, तेकर से मोर पापा का आज मैं ह ये दिन देखे ल पड़त हे, आप मन आए पड़त हे, नहीं त का मोर पापा ह आज रहे रहितिस, त आप मन भी नहीं आए रहते भैया, है ना? तो वही न्याय चाहिए हमन ला, अउ कुछ नहीं। मोर पापा ला जो सजा दे दे के चल दिस, भगवान घर चल दिस, ओला हमन ला अकेला छोड़ के चल दिस, त हमन तो ऐसे नहीं, हमर मन के छाँव छिन गे, हमन धूप में हवन, चिलमिलावत हन, अतना दर्द, दुख, पीरा में हवन हमन हा, है ना? मोर नान नान भाई बहिनी हवय, मोर दत्ती जान जा लोग लइका हवय, मोर भतीजा भतीजिन, अउ यहाँ अतना रसूखदार आदमी भरे हे, ये हमर जो मोर पापा ल धमकी दे के मार डरिस अंतिम में, है ना? त मोर कोई गारंटी लो मोर परिवार के कि मोर परिवार ला कोई यह नहीं होना चाहिए। मोर घर के जो साथ देवत हे भाई बहिनी मन हा, ते मन के ऊपर कहीं आरोप होही, त जो पापा मोर सुसाइड नोट में जेकर मन के नाम लिखे या ओकर द्वारा ओकर से संबंधित कोई भी आदमी रही, हम हा ओकरे खिलाफ शिकायत करबो अउ वही मन एकर जवाबदार होही अउ शासन प्रशासन भी जवाबदार होही। अगर हमर घर परिवार ला सुरक्षा प्रदान नहीं करही अउ आगे कहीं होइस, अगर एक चींटी भी, एक खरोंच भी आही मोर घर परिवार ला, त पूरा जवाबदार शासन प्रशासन अउ जेकर नाम हे, जेकर वजह से मोर पापा, एकर मन के वजह से जो खतम होइस हे, है ना, वो सब एकर जवाबदार रही। हमन ला सिर्फ न्याय चाहिए अउ न्याय चाहिए। आग लगे हे आग। और छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। छत्तीसगढ़िया के सम्मान मा। क्रांति सेना मैदान मा। छत्तीसगढ़िया के सम्मान मा। क्रांति सेना मैदान मा। ये सतनामी समाज के एक परिवार नहीं मरे हे, छत्तीसगढ़िया परिवार मरे हे। अउ यही होवत हे पूरा सब जगह में। शासन प्रशासन जवाब दे, ये कार्रवाई अभी तक काबर नहीं होवत एकर ऊपर? 9 तारीख के हे। हमर छत्तीसगढ़िया पुलिस मन भी अपने छत्तीसगढ़िया भाई मन ला परेशान करत हे, धमकी चमकी करत हे। तो छत्तीसगढ़ हा छत्तीसगढ़िया मन बर बने हे कि काकर बर बने हे? आज ये भाई मन ला अगर पुलिस परिवार के भी सहायता मिल जतिस, तो शायद वो सियान हा आज जिंदा रहितिस। मगर दुर्भाग्य, काकरो साथ नहीं मिलित, वो बेचारा आत्महत्या कर लित। मैं छत्तीसगढ़िया मन ला पूछना चाहत हूँ, ये स्थिति बर अउ कोनो छत्तीसगढ़िया के बलिदान चाहत हव का? हर जगह यही हाल हे। कोनो जगह में जमीन कब्जा करत हे, कोनो जगह में दुकान ला कब्जा करत हे, कोनो जगह में बहिनी बेटी मन के आबरू के साथ खिलवाड़ होवत हे। छत्तीसगढ़िया मन कब जागहू? तुम्हार सोए जो जमीर कब जागही? अउ जानकारी देना चाहत हूँ, ये आकाशदीप गिल, छत्तीसगढ़ प्रदेश कांग्रेस कमेटी उपाध्यक्ष अल्पसंख्यक प्रकोष्ठ, ये पदाधिकारी हे, कांग्रेस के पदाधिकारी हे। का भूपेश बघेल सरकार हा वो परदेसिया, ये परदेसिया ला खुला छूट दे हुए छत्तीसगढ़िया मन ला मारे पीटे के? ये अभी तक कार्रवाई नहीं होवत हे, एकर मतलब यही हे कि कांग्रेस पार्टी के कहीं ना कहीं दबाव हे पुलिस वाला मन ऊपर, अउ पुलिस वाला मन भी पूरा बरगलाए के काम करत यहाँ पे आ करके। राजधानी स्थित तेलीबांधा मेन रोड में गंगा प्रसाद मार्कंडे की आत्महत्या के बाद आखिर में तेलीबांधा पुलिस को अब सुध आई है, यानी कि तेलीबांधा पुलिस को यहाँ से मात्र 100 मीटर की दूरी पर, थाने की जो दूरी है 100 मीटर है, लेकिन आज पुलिस के जो लोग हैं वो वहाँ पर पहुँचे हुए हैं इनके घर और बयान लेने के लिए। इसके साथ ही यहाँ पर छत्तीसगढ़िया क्रांति सेना के तमाम सेनानी भी आए हुए हैं, उनका परिजनों से, पीड़ितों से मुलाकात करने के लिए, साथ ही जानने के लिए कि क्या कुछ आखिर में उनके साथ हुआ था, क्या घटना हुई थी। लेकिन इसके पहले आपको बता दें कि किस तरह से पड़ोसी के प्रताड़ना से तंग आकर करके एक बुजुर्ग ने यहाँ पर आत्महत्या की। आत्महत्या के पहले उन्होंने लगातार थाने में शिकायत की थी। शिकायत करने के बावजूद भी उन पर किसी भी तरह की कोई कार्रवाई नहीं होती और यही वजह है कि इस सिस्टम से दुखी होकर के, इससे प्रताड़ित होकर के उन्होंने आत्महत्या कर ली। और अब जब हमने कल लगातार इस खबर को दिखाया और सोशल मीडिया में लगातार जब वो वायरल हुआ, तब पुलिस प्रशासन की टीम यहाँ पर पहुँची और उन्होंने बयान लेना शुरू किया। यहाँ पर छत्तीसगढ़ क्रांति सेना के तमाम जो सेनानी हैं, वो भी आए हुए हैं। आइए, हम उनसे जानते हैं कि पीड़ितों को न्याय दिलाने के लिए उनका अगला कदम क्या होगा, वो क्या कुछ सोचते हैं। जोहार छत्तीसगढ़। आज हमन मृतक परिवार मन से मिले बर आए हन, अउ देख करके इतना दुख लगथे कि ये जो आप रोड देखत हव, ये रोड सरकारी जमीन ये है, और ये जो ईंटा वगैरह रखा है, तेला देख लो, वो परदेसिया के हिम्मत ला इतना देख लो, पूरा ये मकान बने हुए है और पूरा रोड ला कब्जा करत है। छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन के दुर्दशा ला देखव आप, समझव, सोचव। ये बेचारा ह पुश्तैनी मकान है एकर, बरसों से यहाँ निवास करत है। अउ जब ये है, ये रोड, मतलब, ये दरवाजा निकले हुए है, अउ अभी नया मकान बना करके दरवाजा निकाली, तो वो ऑब्जेक्शन करत है, अउ एमे धमकी चमकी करे है। धमकी चमकी के शिकायत ला वो थाना में ले करे है। कम से कम 4-5 दिन पहली वो शिकायत भी करे है, अउ एक कोई पुलिस वाला है भगत करके, वो भी रात में आ करके धमकी चमकी करे है। अउ उल्टा यही ला, मतलब, छत्तीसगढ़िया परिवार ला, गंगाराम जी ला ही, मतलब, चमकाए गए है। अउ ओकर से वो ह एकदम, मतलब, परेशान हो गए है, एकदम ओकर दिमागे काम नहीं करिस, एकदम धमकी चमकी में वो ह अपन वहाँ गांव में जा करके, माना के बड़ौदा में जा करके आत्महत्या कर ली। ये सोचव, ये दुर्दशा ला देखव, आज 2 दिन हो गए ओकर लाश ला जले, अउ अभी तक कोई कार्यवाही नहीं हुए है। अभी तक कार्यवाही के नाम में कोई, बस खाना पूर्ति, अभी पुलिस वाला मन आए हैं, खाना पूर्ति करत है। अभी यही जगह में अगर छत्तीसगढ़िया होतिस, जेकर खिलाफ शिकायत होए, छत्तीसगढ़िया होतिस, तुरंत चार डंडा मारते हुए ये पुलिस वाला मन ले जातिस। हमर छत्तीसगढ़िया पुलिस मन भी, हमर छत्तीसगढ़िया पुलिस मन भी अपने छत्तीसगढ़िया भाई मन ला परेशान करत है, धमकी चमकी करत है। तो छत्तीसगढ़ ह छत्तीसगढ़िया मन बर बने है कि काकर बर बने है? आज ये भाई मन ला अगर पुलिस परिवार के भी सहायता मिल जतिस, तो शायद वो सियान ह आज जिंदा रहितिस। मगर दुर्भाग्य, काकरो साथ नहीं मिलित, वो बेचारा आत्महत्या कर लित। एकर बावजूद भी अभी तक कोई सुनवाई नहीं होवत है। इतना अउ सुनई में आवत है कि वो कोई पार्टी से हेबे, तेकर अप्रोच लेकर के ही अभी तक ओकर खिलाफ कोई कार्यवाही नहीं होवत है। मैं छत्तीसगढ़िया मन ला पूछना चाहत हूँ, ये स्थिति बर अउ कोनो छत्तीसगढ़िया के बलिदान चाहत हव का? हर जगह यही हाल है। कोनो जगह में जमीन कब्जा करत है, कोनो जगह में दुकान ला कब्जा करत है, कोनो जगह में बहिनी बेटी मन के आबरू के साथ खिलवाड़ होवत है। छत्तीसगढ़िया मन कब जागहू? तुम्हर सोए जो जमीर कब जागही? माता राम मन से आज हमन मिले बर आए हन, अउ मिल करके आज के हाल ला हमन ह बताबो। अभी एकर बाद हमन ह थाना में जाबो, टीआई से मुलाकात करबो, अउ आगे काय करत है, अभी तक कार्रवाई काबर नहीं होए, तेकर हमन पूछताछ करबो। अउ अगर उचित कार्रवाई नहीं करही, तो फिर छत्तीसगढ़िया क्रांति सेना अउ छत्तीसगढ़िया समाज मिल करके ये परिवार ला न्याय दिवाए के काम करबो। जोहार छत्तीसगढ़। विशेष थाने में भी लगातार शिकायत की गई थी, इसके बावजूद कोई कार्रवाई नहीं, जबकि इनका आरोप है परिवार वालों का कि जाति सूचक गाली दी गई। विशेष थाना बने काकर बर है? यही जाति समाज बर बने, मगर वहाँ भी सुनाई नहीं होए। अगर सुनाई हो जाती तो आज वो सियान यहाँ जिंदा रहितिस। अउ अभी कुछ लोगन ऐसे बोलत है, वो जो पुलिस वाला मन, "क्रांति सेना आए हैं, ऐसा करेंगे, वैसा करेंगे।" अरे, क्रांति सेना के इतिहास ला उठा के देखो पहली, क्रांति सेना के बारे में बात करे से पहली। ये मन ह बरगलावत है परिवार ला, एकर मन के कोई काम के सुनाई नहीं होवत है। एकर मन के सुनाई होती, अभी तक वो जो कब्जा करे है, ये देखो रोड ला, ये पूरा परिवार बसथे ये जगह। छत्तीसगढ़िया मन बर कि एक परिवार खतम हो गए, ओकर सियान खतम हो गए, ओकर घर के सियान खतम हो गए, मगर ओकर समाज के मन घलोक अभी तक एकर टोह नहीं ले है। मैं निवेदन करत हूँ समाज वाला भाई मन से भी, आवा, ये छत्तीसगढ़िया परिवार ला साथ दो। जोहार छत्तीसगढ़। तो ये छत्तीसगढ़िया क्रांति सेना के तमाम सेनानी और कार्यकर्ता यहाँ पर पहुँचे हुए हैं परिवारजनों से मुलाकात करने के लिए और जानने के लिए क्या घटना हुई थी। उसके बाद ये जो है इनका साथ देंगे, यानी कि थाने में जाकर के पूछताछ करेंगे क्या घटना हुई, क्या और क्या अब तक कार्रवाई हुई। और आपको बता दें कि हमने जब इस खबर को दिखाया और जब ये सोशल मीडिया में वायरल हुई, जो है वीडियो है यहाँ के, तब जा कर के पुलिस जो है नींद से जागी है, यानी कि पुलिस प्रशासन की जो टीम है वो यहाँ पर पहुँची है बयान लेने के लिए। और इसके पहले ये लोग आए हुए थे कि थाने से कोई आया? कोई नहीं आए बेटा, कोई नहीं आए। बिहान हम गे रहेन, वहाँ थाना पुलिस था, अचानक हमर पति के तबीयत फेर खराब हो गे। जय अम्बे में हम भर्ती करेन, रात में गे रहेन बयान दे बर, खराब हो गे तहन हम आ गेन वापस, है ना। तहन ओ मेर हमर अउ नहीं बलाइस हे, सीधा नोटिस पकड़ के आ गे 10 बजे रात के। अब अइसे मोर आदमी ए जगह रहिस, मोर पति ह, वो देखिस अउ ओकर दिल के धड़कन बढ़ गे। अब वो खाना पीना नहीं खाइस हे, खाए के बाद में वो कहिथे सीधा मैं बड़ौदा जाहूँ, हैं? वो मोर नाम, ओकर नाम लिखाए रहिस हे कि यहाँ तुम लोग बयान दे दो आ करके, ऐसे कहिके। अब हमन ह अब तबियत, अब जाबो कहत रहेन, उही दिन हम ओकर लाश देखे हन, ओकर लाश देख के हमर घर में लाश आ गे, जाके वहाँ अपन जगह में, मोर घर है वहाँ बड़ौदा में, रात को है ना, वो घर में एकांत में जाके वो ह मोर जो परिवार है ओकर मन संग चाय वाय पीस, मोर सगा मन संग में, और पी के वो जाके मैं घर जाता हूँ, कहिके घर कहाँ ऐसे वो अपन फांसी लगा के झूल गे। वो लेटर लिखे है, लेटर में वो खुद वो दू झन के नाम लिखे है, है ना, जगमीत सिंह गरचा और वो आकाश दीप गिल, यही मन हमन ला ज्यादा हल्ला कान कर, स्टे लगा दूंगा तुम्हारे मकान में, वो कर दूंगा, तुम मेरे पास बेचो और बेचो, तुम अलग में घर ले लो, यहाँ दरवाजा मत। हम यहाँ शुरू से करे हन, अब पढ़े लिखे नहीं हन, का जानबो, अब दिन ला भुला गेन बेटा। ओ शायद फरवरी महीना के लास्ट में होए, तैसे लागथे शिकायत। क्रांति सेना का अगला कदम क्या होगा? छत्तीसगढ़िया क्रांति सेना ह अभी आज आए हन, हमन ह परिवार मन के साथ बात करबो, ओकर बाद आगे के रणनीति ला बनाबो। अउ मैं एक अउ जानकारी देना चाहत हूँ, ये आकाशदीप गिल छत्तीसगढ़ प्रदेश कांग्रेस कमेटी उपाध्यक्ष अल्पसंख्यक प्रकोष्ठ, ये पदाधिकारी है, कांग्रेस के पदाधिकारी है। का भूपेश बघेल सरकार ह वो परदेसिया, ये परदेसिया ला खुला छूट दे हुए छत्तीसगढ़िया मन ला मारे पीटे के? ये अभी तक कार्रवाई नहीं होवत हे, एकर मतलब यही है कि कांग्रेस पार्टी के कहीं ना कहीं दबाव है पुलिस वाला मन ऊपर, और पुलिस वाला मन भी पूरा बरगलाए के काम करत यहाँ पे आ करके। ये मन अभी तक कार्रवाई के नाम में मात्र लिखा पढ़ी बस करे हे। छत्तीसगढ़िया मन मर जावे, छत्तीसगढ़िया मन मर जावे, कोई मतलब नहीं है। चाहे काकरो सरकार बने, भाजपा के बने, चाहे कांग्रेस के बने, छत्तीसगढ़िया मन ला ये चीज ला समझे ल पड़ही। अब अपन हक अधिकार पाए बर हमला अइसने अपन जान गंवाना है, तो फिर मारे फिर सरकार, कांग्रेस के सरकार हा। आए दिन तो लाठी चार्ज करत हे, आए दिन मारत पीटत हे, आए दिन छत्तीसगढ़िया मन के जमीन कब्जा होवत हे। ये जमीने कब्जा के षड्यंत्र है पूरा। ये रोड, सरकारी रोड ला, वो इतना बड़े पदाधिकारी है और रोड ला, सरकारी जमीन ला कब्जा करत हे। आप समझ सकत हो कि कितना बड़े दबाव ला ये सियान ह झेले होही, तब जा करके वो कदम ला उठाइस हे। अपन ऑफिस जाए तो बीच में जमीन, मकान ला बेचे के धमकी दे। मकान ला तुम मतलब बेच करके निकलो यहाँ से, हम अपना कॉम्प्लेक्स बनाएंगे, यह कहत हे। तो छत्तीसगढ़ में अगर छत्तीसगढ़िया मन नहीं रही तो कहाँ रही? ये शासन प्रशासन ला जवाब चाहिए। ये सतनामी समाज के एक परिवार नहीं मरे हे, छत्तीसगढ़िया परिवार मरे हे। अउ यही होवत हे पूरा सब जगह में। शासन प्रशासन जवाब दे, ये कार्रवाई अभी तक काबर नहीं होवत हे एकर ऊपर? 9 तारीख के दे हे। 9 तारीख के आवेदन देवाए हे अउ अभी तक कुछ नहीं। तो देखा आपने, 9 तारीख को इन्होंने आवेदन दिया था थाने में। इसके साथ ही विशेष थाने में भी इन्होंने शिकायत की थी कि किस तरह से इनके साथ जाति सूचक गाली गलौज किया जा रहा है, किस तरह से इन्हें धमकियां दी जा रही है और इसके साथ ही इन्हें प्रताड़ित किया जा रहा है। इसके बावजूद कोई कार्रवाई नहीं हुई थी। हालांकि जब ये सोशल मीडिया में वायरल हुआ, जब ये खबरें चली, तब जा करके पुलिस जो है नींद से जागी और आज उन्होंने बयान लिया है। आगे छत्तीसगढ़िया क्रांति सेना ने चेतावनी दी है, अगर इस पर उचित कार्रवाई नहीं होती तो वो उग्र आंदोलन करेंगे। कैमरा पर्सन छगन साहू के साथ संजय यादव, the fire news. Ganga Prasad Markande जी, राजकुमार मार्कंडे जी द्वारा शिकायत की गई थी थाना तेलीबांधा में, जमीन से संबंधित शिकायत लेके जगमीत सिंह गरचा और अन्य खिलाफ में। और परसों हमको मालूम चला कि उनके द्वारा आत्महत्या माना क्षेत्र में कर ली गई है। एक सुसाइडल नोट भी मिला है, जिसमें जगमीत सिंह गरचा और अन्य के खिलाफ में मानसिक रूप से प्रताड़ित करने की बात कही गई है। इस संबंध में शिकायत थाना में भी दी गई है और मर्ग भी जांच की जा रही है। तथ्यों के आधार पर हम लोग एफआईआर दर्ज करके आगे कार्रवाई करेंगे। इसके पहले क्यों उनका बयान नहीं लिया गया और क्या? कार्रवाई करने में इतना लेट करने में क्यों हुआ? दोनों पक्षों में हम लोग, शिकायत हम लोग को प्राप्त हुई थी, समय समय पर हम लोग कथन के लिए उनका बुलाए भी थे। एक पक्ष का हो पाया था, एक पक्ष का किसी कारणवश नहीं हो पाया था और 4-5 दिन पहले उनको नोटिस भी जारी की गई थी। तो क्योंकि बयान पूरा कंप्लीट हो नहीं पाई थी, दस्तावेज नहीं हो पाए, इसलिए कार्रवाई नहीं हो पाई थी। अभी तत्काल कार्रवाई की जा रही है। परिजनों का आरोप है कि पुलिस वालों ने भी उन्हें धमकियां दी हैं। अब इस तथ्यों की भी जांच की जाएगी। पुलिस के पास जो शिकायत प्राप्त हुई थी, उस बेसिस पे उनके यहाँ गए थे और जो भी शिकायत आ रही है, उनमें वरिष्ठ अधिकारी को अवगत करा के कार्रवाई की जाएगी। क्रांति सेना के सेनानी भी पहुंचे हुए थाना, उनकी क्या मांग है, क्या? उनकी मांग है कि इसमें तो पहले ट्रांसपेरेंसी हो, कार्य निष्पक्ष हो, जो भी इसमें नाम आए उनके खिलाफ सख्त धाराओं पे एफआईआर हो और जल्द एफआईआर हो, गिरफ्तारी भी जल्द हो। ये उनके द्वारा मांग की गई है, हम लोग आश्वासन दिए हैं। इसमें उनके जो आश्वासन है, उनको तत्काल कार्रवाई करेंगे। कब तक एफआईआर होगा सर इसमें? हम लोग आज इसमें, हाँ, धाराओं, जो भी दुष्प्रेरण की धाराएं हैं, आत्महत्या के उत्प्रेरण की धाराएं हैं, और भी मानसिक प्रताड़ना, जो भी धाराएं हैं, जो भी धाराएं में जो भी कंटेंट आ रहे हैं बयानों के आधार पर, उसमें कार्रवाई करेंगे।